सर्वप्रथम रौरेकर चैनल के माध्यम सबके हार्दिक जय जोहार जनैला। आज हमरे नागरकटा ब्लॉक कमेटी की ओर से आज एक विशेष मीटिंग या सभा कह सकब तो करल गेलक, जेकर उद्देश्य रहलक कि हमनिकर जे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नागरकटा ब्लॉक यूनिट बटले और एखन हमरे बहुत सारा समस्या हमरे नागरकटा में भी देखे के लागी। और इकर में जे पहले कही देख चाहो ना कि आज हमनी आदिवासी चाय बागान में रहिला और चाय बागान में रहकर साथ ही आज जे चाय बागान में जे जमीन है, वो जमीन हमनी के पूर्वज बन बनाल है और जब भारत देश में एकर कानून नहीं बन रहे, तब से हमरे कमात रही और अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का डिमांड रहा कि हमनी के जमीन का अधिकार देवे के पड़ी। सेबेरा से लेकर एक थन तक हमरे वो डिमांड अपन अथी में कायम है। हमरे ठिन जमीन है, हमनी जमीन है, घर भी है, बाड़ी भी, खेत भी, बस उका कागज हमन के लागी, ये हमन के डिमांड रहलक। लेकिन गवर्नमेंट बदले 5 डिसमिल का पट्टा देवल जाते, जेके हमरे कभी डिमांड नहीं करी। आज पूरा संपूर्ण मालिकाना हक हमरे मांगी। साथ ही हमरे देखे के लागी कि एखन चाय बागान का 30% जमीन जे चाय बागान कर जे जमीन के फ्री होल्ड करके उके पूंजीपति मन के देवे कर लेकिन गवर्नमेंट घोषणा कर रहे और उकर नोटिफिकेशन भी हमरे पाली। ये जे नोटिफिकेशन जे होई है, नोटिफिकेशन आवे कर बाद जब इकर लेके आंदोलन जब होते, तब माननीय मुख्यमंत्री का एक स्टेटमेंट आए रहे कि वो 30% नहीं, वो 15% जमीन देवे के लाई है और उ जमीन के जे जमीन में अनयूज लैंड है के जहाँ प्लांटेशन नहीं होवेला, उ जगह के टी टूरिज्म या एलाइड बिजनेस के लेकिन देबो के। लेकिन एखन देखल जाते कि जे चाय बागान में आज चाहे वो हंसकुआ कर हो या न्यू चमठा कर हो या राजा चाय बागान कर हो, आज जे बागान कर चौपैल जहाँ पतई तोड़ा था, उस चौपैल के उठाए के वहाँ बनाल जाते टी टूरिज्म का। लेकिन तो माननीय मुख्यमंत्री से हमें निवेदन करे के चाहिला कि तो जिस प्रकार से तो स्टेटमेंट दिले, अगर उसी प्रकार से ये जे नोटिफिकेशन है के सेके भी अगर कर देवे, तो हम इसके लागेल कि तो अपन बात में शायद कायम आहिस। लेकिन अगर तो बात करे कहत और ये नोटिफिकेशन के अगर चेंज नहीं होते हो, लेकिन हम इनके साथ में धोखा होवे के लेके, जेकर लेके हमें निवेदन करेल माननीय मुख्यमंत्री के कि जे नोटिफिकेशन जे निकला है टी टूरिज्म एलाइड बिजनेस का, लेकिन सेके रद्द करो और इकर लेके हमरे के सुधरा के चाहिए, ये नोटिफिकेशन ही रद्द कर दो, चेकर लेके हमें निवेदन करेला। दूसरा बात, आज जे हमने नगरकट्टा में मीटिंग कर ली, जहाँ पे जितना डुअर्स तराई का चाय बागान के लिए जे मिनिमम वेज, मिनिमम वेज हमके चाय बागान में एखन तक लागू नहीं हुई है, जबकि एकर कमेटी बनल 10 साल से भी ज़्यादा हो गया, लेकिन आज तक मिनिमम वेज लागू नहीं हुई है। तो चाय बागान कर आने वाले भविष्य का हुई, से लेके भी हमरे आज चर्चा कर ली। साथ ही मैं कहे चाहूँ कि आज जहाँ बैठे हमें ये आदिवासी चर्चा केंद्र के, ये चर्चा केंद्र भी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का देन है के जेकर चलते आज नगरकट्टा में आदिवासी चर्चा केंद्र बन है। लेकिन आज आदिवासी बनकर नाम से बन है और आज आदिवासी बनकर लेकिन है कि का ई जे चर्चा केंद्र है, सिक्के का सफाई करे का दायित्व का हम इनकर यहाँ वीडियो कर ना लगे या यहाँ कर बीसीडब्ल्यू कर ना लगे। यहाँ भीतरे देख के देखा, इतना गंदगी है कि यहाँ कि यहाँ बैठे मुश्किल है। हमें बाहर मीटिंग करा थी, तो इकर जिम्मेवार के है के तो का ये आदिवासी बनकर है कैसे? लेकिन ये अवस्था है। तो मैं इकर माध्यम से मैं माननीय हमरे का ट्राइबल मिनिस्टर के भी कह चाहूँ कि आदिवासी जो चर्चा केंद्र है नागराकाटा का, सिकर लेके देख रेख करे कर लेके इके अच्छा से परिष्कार करके आदिवासी बन जहाँ कल्चर प्रोग्राम या मीटिंग वगैरह करवाएं, सिकर लेके का परिष्कार करा होगी, देख रेख अच्छा होके चाहिए, सेकर लेके भी मैं निवेदन करबू। साथ ही माल बाजार में आदिवासी डेवलपमेंट कल्चरल बोर्ड है, से बोर्ड भी आज बंद पड़ल है, जहाँ पे काम करे गला इलेक्ट्रिक बिल तक नहीं देवल है, वहाँ इलेक्ट्रिक बिल काट दिल जाए। लेकिन इकर से ये चीज़ समझ में आवत है कि आदिवासी कर लेके बात तो करल जाते, लेकिन ग्रास रूट में देखल जाते कि आदिवासी मिलकर लेकिन जे चीज़ बनते सेकर लेके लेकिन कोनो ध्यान नहीं देवल जाते। तो ई काल है, सेकर लेके भी हमें जवाब चाहिला, जेकर लेके आज हम उस मीटिंग में भी चर्चा होलक। और इकर लेके आने आने वाला दिन में हमरे 11 तारीख के जो 30% जमीन के लेके डेपुटेशन देवे के ला रही, उके हमें पोस्टपोन करके 20 तारीख का रही और आगामी 20 तारीख के जेहेतु उच्च माध्यमिक के एग्जाम है, 3 तारीख से शुरू होते हैं, तो उच्च माध्यमिक एग्जाम जैसन खत्म होते, उसके बाद हमें 20 तारीख के हमरे भारी से भारी संख्या में हमार आदिवासी में समस्या कर लेके हमने माननीय डीएम के हमरे भारी संख्या में हमरे डेपुटेशन देख जाती। ई आज कर मीटिंग में भी इछो चर्चा हो लग। बिल्कुल आदमी कर सोच के हमें बदले नहीं सकीला और जानिल कि आज मोर काम करते हुए, आज मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद काम करते हुए 16 साल हो गया, हमें तो नहीं बदले। आज हम जेके अगुआ चुन रही, जेकर दिशा निर्देश में आज हमें संगठन से जुड़ रही, आज उ मन किसी प्रलोभन कर चलते आज क्यों टीएमसी में चल गए, क्यों बीजेपी में चल गए, कोई कोई पार्टी में चल गए। लेकिन आइज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद अब भी है। आइज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद एक संगठन है कि आदिवासी मन के लेके संगठन है के और जेकर लेके आदिवासी के समाज के लेके काम करे के लिए आज हम आदिवासी सहायता केंद्र भी मालबाजार में बना है। लेकिन अगर कुछ हम इनका नेता मन का दोष कर चलते संगठन के दोष दो या आदिवासी समाज के दोष दो, ये उचित ना लगे। साथ ही इलेक्शन के टाइम में ही काले एक्टिव हो जान। आज ये जो विषय ये 2025 में नोटिफिकेशन निकलक या 30% जमीन चाय बागान के देवे के, लेकिन तो ई जब निकलक 2025 में, तो बात का हमें 26 में करो या 27 में करो? हम के जब निकलक, इकर से पहले 2019 में जब ये नोटिफिकेशन निकल रहे, तो संगे संगे 2020 में ही हमरे स्ट्रिक्टली ऑब्जेक्शन दे रही और हमरे जो स्कैनिंग कमेटी है से के हमरे चिट्ठी कह रही विकास परिषद बटले। तो हमरे तो इलेक्शन के नहीं देख रही है, तो हमरे संगे संगे ओकर प्रोटेस्ट कर रही है और जेकर चलते आज डुअर्स में किसी भी बगान में आज तक टी टूरिज्म कर लेके कोई प्रोजेक्ट नहीं बने एन विदाउट एनओसी बने और आज तराई में भी बन है, तो वो विदाउट एनओसी बन है। तो विकास परिषद कहीं ना कहीं अपन बात के रही है, लेकिन आज कुछ लीडरशिप मन जेमन विकास परिषद के छोड़ के आज अपन फायदा के लिए नाना पार्टी में चल गया, जेमन समाज के धोखा दे के और समाज के अपन हाल में छोड़ के चल गए, तब भी आज हम काम करती। समाज आज कमजोर जरूर हुई है, लेकिन असहाय न है। आज समाज जानक सकत है कि आज विकास परिषद काले जरूरी है और आज हमें सबके संगठित करत है। आज आदमी सपोर्ट करत है। आज यूथ मन कर ऊपर भरोसा करत है। आज यूथ मन लेके विकास परिषद के एक नया तरीका से हमारे आंदोलन आंदोलन करो, संवैधानिक ढंग से आंदोलन करो, जेकर लेके हमें फुल सपोर्ट मिलत है और इकर लेके आने वाला दिन में रोरे मन देखे पा आज हमन कर नागराकाटा ब्लॉक में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के तरफ से मीटिंग का आयोजन करल गेलक और मीटिंग में खास करके हमन कर नागराकाटा ब्लॉक में बहुत सारे आदिवासी के समस्या है, जो कि हमके देखे के लिए मिलत है। तो सारे समस्या जो है, क्योंकि हम समाधान करे के लगिन और हुआ हमन के जे आदमी मना है बगान में, उमन से यही सब विषय के लेके बैठली कि आखिरकार उमन इतना दिन से घूमे कर बावजूद भी उनके समस्या का समाधान काले नहीं हुआ थे। खास करके जमीन कर मुद्दा के लेके, जो कि आजकल हमके आदिवासी उनके जमीन के दूसरा कास्ट मन लूट लूट के अपन अपन प्रोजेक्ट बिजनेस मन करे लगी है, लेकिन आज हमको वही जमीन आदिवासी मन करे के वो सब के लेके बात कर ली। साथ ही साथ बगान का जो समस्या है, आदिवासी बनकर जो बगान में काम करा था, लेकिन उनके पैसा नहीं मिला थे, वेज नहीं मिला थे और जो उनकर पीएफ नहीं कटा थे, अगर बाद में उनकर पीएफ पैसा जमा नहीं हुआ थे और बहुत सारा फ्रॉड बन हुआ थे उनके साथ में, उस सब के लेके हम बैठ ली और बातचीत कर ली कि आखिर किस तरीके से हम इन समस्या कर समाधान करो कही के। और जितना भी समस्या है, ओके हम जल्द से जल्द हम कर नागराकाटा ब्लॉक कर तरफ से बीडीओ में हमें डेपुटेशन देवे के ला ही कि छोटे छोटे समस्या शायद सरकार के लगल हो भाई, लेकिन ये छोटे छोटे समस्या जो है, वो हम इनके लगे आदिवासी में लगे बहुत बड़े बड़े समस्या है। तो ये समस्या के लेके आज हम नागराकाटा ब्लॉक कमेटी की तरफ से मीटिंग बैठ रही। मैं विकास बारला, नागराकाटा ब्लॉक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद सेक्रेटरी। प्राइम सादरी, आपकी आवाज, आपकी खबरें। Audio Jungle.